सूरह सफ मदनी नाव चूरमे आयत के हिस्से युकातिलूना फी सबीलिही सफा मंजु यमुक नाव थावन आमुद मुराद छु ये छु सु सूर यथ मज लफ्ज सफ छु आमुद नाजिल सब्दनुक जमान यम सूर केन मजमूनन पे गौर छ करान बासान छु जि यह आसे जंग उहद किस मुत्तसिल जमानस मज नाजिल सपदमुत तिकाज अत मज यमन हालातन कुन इशार छु बासान तिम हालात तथ जमानस मज द्रीट गसान मौजू तो मजमून यम सूरुक मौजू छु मुसलमान ईमानस मज इखलास वर्तावन मख तो अल्लाह ताला सिंज वत मज जुवस गिंदन खतर वतलावन यथ मज छ कमजोर ईमान वाल मुसलमान ते मुखातिब आमद करने तो तिम लोग ति यम ईमानुक अपुज दावा करित इस्लामस मज दाखिल गमित बे तिम ति यम मुखलिस कलाम के अंदाज तल छु पाने बासान जि कुस कथ जाय छु मुखातिब करने आमुद आगाजस मज सारी ईमान वाल बाखबर करने आमद जि अल्लाह ताला सजन नाजरन मज सठा नापसंद तिम लोग यम वनन अख कथ करन ब्याख तो सठा टठ तिम लोग यम हक च वत मज लड़न मख तमि देवारिक पट खड़ा रोजन यथ नाग आसि करित त्रावन आमुद पच आयत 5 पे आयत 7 ताम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिंद उम्मतिक लुक मुतनबह करना आमद जि पन्निस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो पन्निस दीनस सद गछ न तुहंज रविश सो आसिन यस मूसा अलैहिस्सलाम तो ईसा अलैहिस्सलाम सद बनी इसराइलन वर्तव तो यमुक नतीज यह द्राव जि तमि कौम कि मिजाजु कलबु गो होल तो तहत गो हिदायतुक तौफीक सलब अम पच आयत 8 तो 9 मज पूर ललकार सान ऐलान करना आमुद जि यहूद तो नसारा तो तिमन सद साज बाज थावन वाल मुनाफिक करतन अल्लाह ताला सिंदिस यथ नूरस छत करनिच कचा त कोशिश ये रोज पूर आबो ताब सान दुनियास मज फहलित तो मुशरिकन गस्तन ये कोता त नागवार रसूल बरहक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुन अनुमुद दीन रोज प्राथ दोयमिस दीनस पे गालिब सपदित अम पछु आयत 10-3 मज अहल ईमानन वन आमुद जि दुनियास तो आखरतस मज कामयाबी हज वत सिर्फ अख तो सो यह पज दिल अनु खुदायस तो तम सिंदिस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे ईमान तो अल्लाह ताला सिंज वत मज करू जानो माल से जहाद आखरस पे अहल ईमान तलकीन आमद करने जि यथ पे हजरत ईसा अलैहिस्सलाम हिंदो हवारियो अल्लाह ताला सिंज वत मज तिमन साथ ओस दितमुत तिथे पे बन तिम ति अंसारुल्लाह यानी अल्लाह तालास मदद करन वल ताकि काफिरन हिंदिस मुकाबलस मज गछि तिमन तिथे पे अल्लाह ताला सुन तायीद हासिल यथ पे गोड़ ईमान अनन वालन ओस हासिल सपदमुत सूरतुस सफ यह सूर छु मदनी आत्मन छु 14 आयात तो ज़रुकु बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाह ताला सिंद नाव सद युस बे इंतहा मेहरबान तरहम करन वोल छु सब्बह लिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्ज़ि व हुवल अज़ीज़ुल हकीम अल्लाह ताला सं तस्बीह छ करमस प्रत तम चीजन युस आसमानन तो जमीनस मज छु तो सु छु गालिब तो हिकमत वोल या अय्युहल्लज़ीना आमनू लिमा तक़ूलूना मा ला तफ़अलून ऐ लोको यमो ईमान छु ओनमुत तो क्या छु सो कथ वनान यस न करान छु कबुर मक़तन इंदल्लाहि अन तक़ूलू मा ला तफ़अलून खुदायस नजदीक छे यह सख्त नापसंदीद हरकत जि तोह वनियो सो कथ यस करान छु न इन्नल्लाह युहिब्बुल्लज़ीना युक़ातिलूना
سبيله صفا كأنهم بنيان مرصوص. खुदायस छ पसंद तिम लोग यम तम सिंज वति मज तिथ पट सफ गंडित छ लड़ान जन तो सु देवार छ आसान यथ नाग आस करित त्रावना आमुत. अवल सपुद अम सत यह मालूम ज अल्लाह ताला सिंज खुशनुदी सत तिमे अहल ईमान सरफराज सपदान यम तम सिंज वति मज जुवस गिंदन खतर तो खतर तुलन खतर तैयार आसन. दोयम कत सपज यह मालूम ज खुदायस युस फौज पसंद छु तथ मज छ त्रे सिफत आसान. आख यह सह गि सूचित समझित अल्लाह ताला सिंज वति मज लड़ुन तो कुन तिथ वति मज गछ न लड़ुन यस फी सबीलिल्लाह किस तारीफस मज आस न यवान. दोयम यह सह गछ न बदनज़मी तो इंतशारस मज मुबतला सपदुन बल्कि गछ मजबूत तंजीम सान सफ गंडित लड़ुन. त्रेयम यह दुश्मनन हंदिस मुकाबलस मज गछ अमिच हैसियत नाग कर त्रावन आमति देवार पट आसिन. وَإِذْ قَالَ مُوسَى لِقَوْمِهِ يَا قَوْمِ لِمَ تُؤْذُونَنِي وَقَدْ تَعْلَمُونَ أَنِّي رَسُولُ اللَّهِ إِلَيْكُمْ. तो याद करियो मूसा सन सो कत यस तम पन्निस कौमस वनमज ज ए म्यान कौम क्यों लूको तुह क्या मे तकलीफ दिवान हालांकि तुह छु जानन ज बुछुस अल्लाह ताला सिंद तरफ तुह कुन सोजन आमुत रसूल. यह कत अम मूजूब फरमावन आमज ज मुसलमान मा करिन पन्निस नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सो रविश इख्तियार यस बनी इसराइलो पन्निस नबी सहित इख्तियार कर्मज नत पे यमन त सुई अंजाम वुछुन युस बनी इसराइलन वुछ. فَلَمَّا زَاغُوا أَزَاغَ اللَّهُ قُلُوبَهُمْ وَاللَّهُ لَا يَهْدِي الْقَوْمَ الْفَاسِقِينَ. पत येल तिमो हजर वर्तो खुदायन त कर तिहिंद दिल हल अल्लाह ताला छुन फासिकन हिदायत दिवान. यानी अल्लाह ताला सुन छुन यह तरीक ज यम लोग पान यचन हज वत पकुन तिमन पकनाय सु खामखा सेज वत तो यम लोग तम सिंज नाफरमानी पे डटित आसन तिमन कर जबरदस्ती हिदायत सत रास्त रवि सत सरफराज. وَإِذْ قَالَ عِيسَى ابْنُ مَرْيَمَ يَا بَنِي إِسْرَائِيلَ إِنِّي رَسُولُ اللَّهِ إِلَيْكُمْ مُصَدِّقًا لِمَا بَيْنَ يَدَيَّ مِنَ التَّوْرَاةِ وَمُبَشِّرًا برسول يأتي من بعد اسمه أحمد. तो याद करो ईसा इब्न मरियम सन सो कत यस तम वनमज ज ए बनी इसराइल बहुस अल्लाह ताला सिंद तरफ तुह कुन सोजन आमुत रसूल. यह बनी इसराइल दोयमि नाफरमानी हज जिक्र. आख नाफरमानी सो यस तिमो पन्निस दौर अरूज किस आगाजस मज कर तो दोयम नाफरमानी यह यस तिमो अमे दौर किस आखरस तो बिल्कुल इख्तितामस पे कर येमे पत हमेश हमेश खतर अल्लाह ताला सुंद फटकार वोत तिमन. यम दोशवे वाकयात बयान करनुक मुद्दा छु यह ज मुसलमान गसन अल्लाह ताला सिंदिस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहित बनी इसराइलुक यु तर्ज अमल वर्तावन के नतीजों निश खबरदार करने यीन. तस्दीक करन वोल छुस तथ तौरातस यस मे ब्रोह आमज तो बशारत दिन वोल छुस अकिस रसूल सन्स युस मे पत यस अहमद आस नाव. यह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुतलक हजरत ईसा अलैहिस्सलाम हिंज टाकार पेशन गोई हंज जिक्र यमुक मुफसल सबूत असे तफहीमुल कुरान जिल्द 5 मज यम आयत तशरीह करान छु दुतमुत. فَلَمَّا جَاءَ
مبين मगर येल सु तिमन निश टाकार निशानी हेत आव पत वोन तिमो यह नन्य वान दोख दरअसल लफ्ज सेहर वर्तावन आमुत यथ जाय सेहर जायद किस मानियस मज बल्कि दोख तो फरेब किस मानियस मज वर्तावन आमुत तो अरबी लुगतस मज जायदिक पट अमिक यम मानी त वेद यानी मारूफ आयतुक मतलब यह येल सु नबी यम सिंद यिनच बशारत हजरत ईसा अलैहिस्सलाम दिसमज पन्ने नबी आसने टाकार निशानी हथ आव बनी इसराइल तो ईसा अलैहिस्सलाम हिंद उम्मतन दुत तिहिंद नबुवतुक दावा फरेब करार ومن أظلم ممن افترى على الله الكذب وهو يدعى إلى الإسلام والله لا يهدي القوم الظالمين वन कुस हेके तस शख्स सिंद खोत बोड़ जालिम ऐसित युस खुदायस अपज बोहतान गंडे यानी अल्लाह ताला सिंद सोजन आमतिस नबियस दी अपुज मुद्दाई करार तो अल्लाह ताला सिंदिस यथ कलामस युस तम सिंदिस नबियस पे नाजिल छु सपदान ठहरावे नबी सुंद पनुन बनोमुत कलाम हालांकि आस तस इस्लामच यानी अल्लाह ताला ब्रोह कन सारी इतात नुमरावनच दावत दिन यवान यानी अवल छुन पजिस नबियस अपुज मुदाई वनुन बजाय खुद कम जुल्म के कुजा कि अत पे यह मजीद जुल्म यह करन जे बुलावन वोल आसे अल्लाह ताला सिंज बंदगी तो इतातस कुन बुलावान तो बोजन वोल आसे दर जवाब तस लेक चारान तो तम सिंदिस दावतस जख वातनावन खतर आसे अपुज बहतान तो इल्जामन हिंद हर्ब इस्तेमाल करान यिथन जालिमन छुन अल्लाह ताला हिदायत दिवान يريدون ليطفئوا نور الله بأفواههم والله متم نوره ولو كره الكافرون यम लुक पन्नो ऐसको फको सत अल्लाह ताला सिंदिस नूरस छत करुन यछान तो अल्लाह ताला सुंद फैसला यह जे सु फहलावे पूरे पट पन नूर ख्वाह काफिरन गस्तन यह कोता त नागवार هو الذي أرسل رسوله بالهدى ودين الحق ليظهره على الدين كله ولو كره المشركون सुई यम पन रसूल हिदायत सान तो दीन हक सान सूजमुत ताकि तथ कर तमाम दीनन पे गालिब ख्वाह मुशरिकन गस्तन यह कूता त नागवार يا أيها الذين آمنوا هل أدلكم على تجارة تنجيكم من عذاب أليم ए लूको यमो ईमान छु ओनमुत बह वनवा तोहि सु तिजारत युस दाग तुलवन अजाब निश तोहि नजात दिय तिजारत छु सु चीज यथ मज इंसान पनुन माल वक्त मेहनत तो जहानत तो काबिलियत छु इस्तेमाल करान ताकि तस गछ नफा हासिल अमीर यह आयत छु यथ जाय ईमानस तो जहाद फी सबिलिल्लाह तिजारत वन आमुद मतलब छु यह जे अथ वत मज येल पनुन सोरी के इस्तेमाल करियो तेल गछो सु नफा तोहि हासिल युस ब्रोह कुन छु बयान सपदान تؤمنون بالله ورسوله وتجاهدون في سبيل الله بأموالكم
وأنفسكم ذلكم خير لكم إن كنتم تعلمون. ایمان انیو خدایس تو تم سندس رسولس پہ تو جہاد کرو اللہ تعالیٰ سنز وتہ مز پنو مالو تو جانو ست یہ تہند خاطر بہتر اگر تھی زانو. يغفر لكم ذنوبكم ويدخلكم جنات تجري من تحتها الأنهار ومساكن طيبة في جنات عدن ذلك الفوز العظيم. اللہ تعالیٰ کر تہند گناہ معاف تو تہ کرو تتھن باغن مز داخل یمن بن کن کل آسن پکان تو ابدی قیام کن جنتن مز کرو بہترین گر عطا. یہ چھے بڑ کامیابی. وأخرى تحبونها نصر من الله وفتح قريب وبشر المؤمنين. تو سو دویم چیز یس تو یژھان چھو سو تہ دیو تۄہہِ اللہ تعالیٰ سٕنٛدِ طرفہٕ نصرت تہٕ کمٕے کالہٕ پتہٕ حٲصِل سپدن واجِنۍ فتح. اے نبی اہل ایمانن دیو امِچ بشارت. يا أيها الذين آمنوا كونوا أنصار الله كما قال عيسى ابن مريم للحواريين من أنصاري إلى الله. اے لوکو یمو ایمان چھو اونمت اللہ تعالیٰ سٕنٛدۍ مددگار بنیو یتھ پٲٹھۍ عیسیٰ ابن مریم علیہ السلامن پنن حوارین اوس خطاب کرت وونمت کس چھو خدایس کن بلاونس مز میون مددگار. قال الحواريون نحن أنصار الله فآمنت طائفة من بني إسرائيل وكفرت طائفة. تو حواریو اوس جواب دیتمت أسۍ چھِ اللہ تعالیٰ سٕنٛدۍ مددگار. تمہِ ساتہٕ اون بنی اسرائیلٕکۍ أکۍ دٔرۍ ایمان تہٕ بیٚکۍ دٔرۍ کوٚر انکار. فأيدنا الذين آمنوا على عدوهم فأصبحوا ظاهرين. پتہٕ کوٚر اسہِ ایمان انن والٮ۪ن تِہنٛدٮ۪ن دشمنن ہٕنٛدِس مُقابلس منٛز تائید یعنی مدد تہٕ تِمے روٗدۍ غٲلب سپدِتھ. مسیح علیہ السلامس نہ مانن وٲلۍ چھِ یہوٗد تہٕ تِمن مانن وٲلۍ چھِ عیسٲے تہِ تہٕ مُسلمان تہِ. خۄدایَن کٔرۍ گۄڈٕ عیسٲے یہوٗدین پٮ۪ٹھ غٲلب تہٕ پتہٕ سپٕدۍ مُسلمان تہِ تِمن پٮ۪ٹھ غٲلب. یِتھے پٲٹھۍ سپٕدۍ مسیح علیہ السلامس انکار کرن وٲلۍ دۄشوٕنی نِش مغلوب. یہ معاملہ آو یتھ جایہِ امہِ غرض بیان کرنہٕ زِ مُسلمانن گژھِ یہِ یقیٖن سپدُن زِ یِتھ پٲٹھۍ حضرت عیسیٰ علیہ السلامن ہٕنٛدۍ مانن وٲلۍ تِمن انکار کرن والٮ۪ن پٮ۪ٹھ غٲلب چھِ آمٕتۍ تِتھے پٲٹھۍ یِن وۄنۍ محمد صلی اللہ علیہ وسلمن مانن وٲلۍ تِمن انکار کرن والٮ۪ن پٮ۪ٹھ غٲلب.